नना ननोम। उर्मी नू राखी नत्ती चिके। उर्मी सरना एड़पा गही नाम ननर की एम पूजा मंजकम। एमा गे, होरमम गे आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद चिके। और एम्है होरमर गही रोग दुखन कोटी ननके, धरम गही जीत ननके, एम्है होरमर गही मन नू, तन नू, विचार नू, प्रकृति गही, प्रकृति गही शोभा चिके। नेकन हूँ मान, हीड़ो, बाड़ो, नेकन हूँ छी थू मान ननोम, नेकन हूँ डाइन बिसाही मान बओम, होरमारिन समटा, ओड़ा, ओंगोम, अन्नेम आगे शक्ति, सावन, सामन चिके। करम बाबा, सिरासिता, अकड़ो, लाता, शक्ति कोटा, होरमा गही, उर्मी गही आशीर्वाद नेआ लगदम। रोहतासगढ़, रोहतासगढ़, करम मुनिन ती महान कमन लगी आशीर्वाद चिके। शांत मनर चिक्कन फैलार के थोड़ा सा नेआ, थोड़ा सा नेआ, ख़न्नन मिंखर के नेआ। हे करम बाबा, इसने जितना भी सोचार के बरचकन, होरमर गही सोच घोखन पूरा ननके चिके और होरमर गही जीवन नू धन से, दौलत से, शक्ति से, पूरा ननके चिके। जय बाबा। हाँ बाबा। ए विनोद, विनोद, ए विनोद। सात को लोटा चाहिए। हाँ बाबा। सात को लोटा, सात लोटा होना है। हाँ। सात लोटा मने। मंजू, नीन नन्ने रजिस्टर दाग के, हाँ। हाँ, दान दक्षिणा वाला। हाँ, उन्हें से काट। ये काट दे। हाँ, सब दे, सब, सब, सब। इतनी शक्ति है ना। इधर आयो। लगे, परमिला, पत्ती वाला, ते वाला आयो, का है? लोटा ना बन का? लगे, सात लोटा, है ना? सात लोटा ना बन का, सात लोटा। इधर आ। देखो, 2 मिनट की पूजा मनो, है ना? ताकि जय चाला आयो। जय चाला। जय चाला। जय चाला। अक्कुन अत्रा होरमर कोरचर केरा अत्रा। होरमर कोरचर केरा मला सन। ए, अते, परदे, परमे, अते, असन कोरचर केरा मला, होरमर कोरचर आगे अत्रा। बरचर होरमर का कियर अना। सीढ़ी पूरा भरा। हाँ, सीढ़ी भरा। ताकि जय चाला, जय चाला, जय चाला आयो, एम करम मूली गही शक्ति झंडा पूजा नना लगदम। करम मूली गही शक्ति चिअर की होरमर गही जिया काया नू, होरमर गही एड़पा नू शांति चिके करम बाबा। शांति चिके करम बाबा। पाँच लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। पाँच लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। मूलिन ती, मूलिन ती, मूलिन ती, मूलिन ती, आशीर्वाद, आशीर्वाद नेआ बरदम बाबा। नेआ बरदम बाबा। हे करम बाबा, हे करम बाबा। किनर पत्तर किया, आशीर्वाद चिके। जय करम बाबा, जय करम बाबा, जय करम बाबा। सात टिपा सिंदरी लेले निंग्है हेद्दे बरदम। सात टिपा सिंदरी लेले निंग्है हेद्दे बरदम। होरमर होरमर गे एड़पा परिवार नू। होरमर गे एड़पा परिवार नू। जितना भी इसन बरचकाना। जितना भी इसन बरचकाना। आशा उम्मीद लेके। आशा उम्मीद लेके। होरमर गे। होरमर गे। जिया नू सुख शांति। जिया नू सुख शांति। एड़पा नू प्रेम भाव। एड़पा नू प्रेम भाव। होरमर गे प्राकृतिक शक्ति। प्राकृतिक शक्ति। और शांति चिके करम बाबा। शांति चिके करम बाबा। जय करम बाबा। जय करम बाबा। संगे संगे। संगे संगे। सात टिप्पा। सात टिप्पा। चिआ लगदम। चिआ लगदम। सिंदरी चिन्हल पत्तर के और करम बोलिन ती। करम बोलिन ती। महान कामना गे। महान कामना गे। शक्ति सावन। शक्ति सावन। सामान। सामान। चिके। चिके। करम बाबा। करम बाबा। सात काले पूंप लेले निंग्है हेद्दे बरदम। सात काले पूंप लेले निंग्है हेद्दे बरदम। खुशी होरमर गे जीवन नू। नेआ बरदम करम बाबा। नेआ बरदम करम बाबा। करम बाबा। पूंप चिआ लगदम। और पड़सके और। चिके। जय करम बाबा। 21 मुठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। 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 करम बाबा। करम बाबा। पूजा। करके और करम बोलिन ती आशीर्वाद चिके। करम बोलिन ती आशीर्वाद। धर्मेस गही सरना एड़पा गही। धर्मेस गही सरना एड़पा गही। जितना भी बरओ। जितना भी बरओ। होरमर गे एड़पा नू। होरमर गे एड़पा नू। धन दौलत। धन दौलत। सुख शांति। सुख शांति। प्रेम। प्रेम। अच्छा। अच्छा। स्वयं गही धर्म नू। स्वयं गही धर्म नू। चाला नू। चाला नू। चाला आयो। चाला आयो। धर्मेसिन। धर्मेसिन। सरना झंडा नू। सरना झंडा नू। पक्का विश्वास। पक्का विश्वास। पक्का विश्वास। पक्का विश्वास। चिअर की। चिअर की। कुँड़ुख़ारिन। कुँड़ुख़ारिन। आदिवासीरिन। आदिवासीरिन। का बिखराव ती। का बिखराव ती। रोकोम। रोकोम। अन्ने एमा गे होरमर गे आशीर्वाद चिके। अन्ने एमा गे आशीर्वाद चिके। सात मुठा तिख़िल चिअर की। सात मुठा तिख़िल। करम बाबा गही। करम बाबा। आशीर्वाद नेआलदम। जय करम बाबा। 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 अपन दिल नू उइय्या ख़ेक्खन और आशीर्वाद नेआ दिल से, है ना? अपन छाती नू उइय्या और दिल ख़न्नी मिंख़र के आशीर्वाद नेआ। ताकि होरमर अपन दिल में रखा हाथ के और आशीर्वाद नेआ, जो सोचअर के बरचका होरमी पूरा मनो कालो। जे सोच काला से पूरा होतो, सब दिल से आशीर्वाद मांगा, छल नहीं, कपट नहीं, है ना? होरमर। जय चाला, जय चाला, जय सरना, जय चाला। अब कोई सन संग पूजा मंजा केरा, ख़ोख़ा नू बरअर के पूजा मनो, तो अदिन ती पहले नम्है छत्तीसगढ़ ती जितना पइयर बरचका रअनर, आरिन होरमारिन परिछाना रई, है ना? ठीक रई? अने एन्देर नामे को, बाबा, छत्तीसगढ़ में होरमारिन आदा आ रास्ता तरी मला केरका रास्ता असन होके, है ना? जैसे ई रास्ता आ चुकत होके, अस्तिकलम होरमात परिछा कालोत, पच्चो, पचगी, होरमार गे लाइन लगा के कालर की भव्य तरीका से परिछा कुन्दरोत, है ना? तो अक्के दगे होरमार जय चाला, होरमार समझेरकर मला, अदिक बानी परिछा कुन्दरोत, तसे आसन बढ़िया से डिसिप्लिन से हिजके और अतरा हिजके बढ़िया से आसन नम्है प्रार्थना मनो, आ प्रार्थना ती अदिक बाद इसन सिरा सीता ननर किन काल के, है ना, असन पने प्रार्थना मनो, प्रार्थना के बाद नू ओन्टा भजन मनो, भजन के बाद नू पूजा मनो, पूजा के बाद नू फिर पाँच ठो भजन मनो, फिर सिरा सीता मनो, तसे खिचड़ी उचड़ी ओना मोख़ा के कानर नेकर अनार इसन राके, है ना? दगे जय चाला। होरमा समझेरकर, होरमा समझेरकर, दगे जय प्राकृतिक। एम होरमा तीन प्रकार की फल चिअर की प्राकृतिक की स्वभाव नेआलदम। मान इड़ोम काड़ो। छुआछूत मान मनो। नेका छुआछूत मान मनो। एम प्रकृति गही स्वभाव रई। अन्नेम एमा गे स्वभाव चिके। स्वभाव चिके। जय सत प्रकृति। एमा तीन प्रकार के फल चिरन पत्तर के और आशीर्वाद चिके। जय चाला। और ओंकन तिंके चिचका नेका नेका गे इसन अरगाना रहती अन्ने पैसा 100 रुपया अरगा के चिके, सात बार टच ननके और पैसा लेके कालके और अपन पूजा अड्डा नू उइके। हाँ, इसन हना ख़ोख़न बरके कोई बात मला, अक्कुन मला। अदिक बाद नू इसन शक्ति तीखिल ख़क्खरो कालो और दान दक्षिणा गे असन लिखा लिखरत बुधिया बाबा सना आस गे तीखिल या 2-4 रुपया अपन एड़पन ता आलर गे होरमर गे नामे गने नीम कुछ न कुछ जरूर चिके ताकि नमा गे सुविधा मनो। अदिक बाद खिचड़ी बना लगी रई, आ खिचड़ी हूँ नमा गे ओना गे प्रसादी के रूप नू काना रई, है ना? ताकि जय चाला।